जय जोहार संगवारी, हमर चैनल में आप मन के स्वागत है। तो आज शकल थोड़ा डाउन है, काहे कि काफ़ी ज़्यादा गर्मी है और हमन आए हैं अभी संजय पार्क घूमे के लिए। संगवारी हो, एक बात कहना रहिस, मोर लाइफ में कभू इतना मतलब महंगा आइसक्रीम नहीं खाए रहेंव, जो मोर डौकी खात हे। 65 रुपया का आइसक्रीम खात हे नानेच बड़ डब्बा में। हमन जो मिडिल क्लास आदमी है, कोई भी चीज़ ला हमन वेस्ट होए नहीं दी। तो ये देखा, एला खाए के खाली कर देहन। अब ओहर माटी का ठेका मिलिस हे, तेमे अब ये का का रखे का सोचत हे, वेस्ट होए नहीं देते। संगवारी हो, एक ठे मतलब इंस्टाग्राम देख देख के ना, मीम्स में देख देख के एक ठे गाना याद आत हे मोला। गाऊं? हल्ले हल्ले साजना। धीरे धीरे बालमा। बंद कर। तोर वीडियो ले ना बनत हे। बोलो कुछ, हमर संगवारी मन ला का कहना चाहत हस? एकर चोंच ह बहुत स्ट्रांग है। सांप खाथे एमन। सांप खाथे बाबू। और पास से दिखात हूँ संगवारी हो। मोर मन नहीं, चल ना घूम के चाहत ही। हाँ, तो संगवारी हो, मैं ये कहना चाहत रहेन कि ये बहुत बड़ा शेल्टर टाइप से बनिस हे, पूरा ऊपर भी पैक है और ये एमे पूरा मोर मन रथे। और ये देखा, मेरा शेर आ रहा है। हल्ले हल्ले साजना, धीरे धीरे बालमा, ओ हो हो। जरा हल्ले हल्ले का चलो मोरे साजना, हम भी पीछे हैं तुम्हारे। रील्स नहीं बना, ब्लॉगिंग करत। चेहरा चंडी उतर गिस हे, कैसे लगत हे एकदम? बढ़िया, बढ़िया, चल। थोथना ला देखबे ना जी, थोथना कैसे दिखत हे? संगवारी हो, ये देखा हिरन मोर काफी पास में। फोकस कर रे, फोकस कर, फोकस कर। पर अभी चले के लिए सीढ़ी बनिस हे, तो एकर ऊपर हमन अभी चढ़त ही। चल। अखियाँ तेरी मेरे दिल पे वार करा। देख, हो गई, बात बात कर दे। संगवारी हो, ये देखा ऊपर काफ़ी दूरी तक ऐसे राउंड सर्कल में वहाँ जाके एंड होल। और वहाँ टिकट काटत रहिन, तो वहाँ से हमन नहीं चढ़े, हमन इधर से आके चढ़े। चलो, 10:05 तो बज गिस। तो संगवारी हो, अभी हमन घर पहुंच गए हन और काफ़ी ज़्यादा थकावट लगत हे, वही सीधे आए के मैं बिस्तर में लोंघेर गेन। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो प्लीज़ वीडियो ला लाइक करिए, शेयर करिए और चैनल ला सब्सक्राइब करिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।